सुनीता महंत, अउ आप मन देखत हव छत्तीसगढ़ के लोकप्रिय यूट्यूब चैनल सीजी पंचायत न्यूज छत्तीसगढ़ म सबो जगह के समाचार छत्तीसगढ़ी बोली म। त अब शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। जांजगीर चांपा ले समाचार, जिहां ढाबाडीह गांव म अधेड़ के कत्ल के गुत्थी पुलिस ह सुलझा लिए हे। आप मन ल बता दें कि मृतक श्रवण कुमार कुर्रे के संग आरोपी खाना पीना खाए के बाद अउ आरोपी राजकुमार कुर्रे ढाबाडीह के रहुइया 5 साल पहिली गुजरात म राजकुमार कुर्रे श्रवण ल गंभीर चोट पहुंचाए रहिस। इलाज कराए सेती श्रवण कुमार कुर्रे पैसा देहे म समझौता करे रहिन। श्रवण कुमार कुर्रे ल न तो इलाज कराइन अउ न ही पैसा दिस। ई बात के रंजिश रखत रहिस राजकुमार अउ 1 सितंबर के श्रवण कुर्रे ल घर म अकेला पाके खाना पीना के बाद अउ रात के 8 ले 9 बजे के बीच टांगी ले मार के हत्या कर दिस। पामगढ़ पुलिस फिलहाल आरोपी राजकुमार खूंटे ला गिरफ्तार कर चुके हे। सीजी पंचायत न्यूज ले जय ठाकुर, जिला ब्यूरो, जांजगीर।